पूर्वोक्तेवं गुण सकलविशेषणशिष्टायाम् अस्यां वर्धमानायाम् अस्यां सुपादितो अस्याः शिवगोत्रोद्भवस्याः युवन् शङ्कर नामधेयस्याः केटा नक्षत्रे वृश्चिकरासो जातकस्याः सौन्तरवल्ली नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे तुलारासो जातकस्याः दीपज्योति नामधेयस्याः पुरट्टादि नक्षत्रे मीनरासो जातकस्याः विजयलक्ष्मी नामधेयस्याः उत्तरट्टादि नक्षत्रे बालसुब्रह्मण्यन नामधेयस्याः हस्तनक्षत्रे गुगन नामधेयस्याः सविता नक्षत्रे नंदकुमार नामधेयस्याः केटा नक्षत्रे निवेदा नामधेयस्याः अनस नक्षत्रे कलैचल्वन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे अय्यास्वामी नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे कार्तिकेय नामधेयस्याः जन्म नक्षत्रे जगदीश नामधेयस्याः जन्म नक्षत्रे शांति नामधेयस्याः जन्म नक्षत्रे रोहित नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे उदयकुमार नामधेयस्याः तृतीया नक्षत्रे राधाकृष्ण नामधेयस्याः जन्म नक्षत्रे माधवन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे सरिता नामधेयस्याः हरिणी नामधेयस्याः धनश्री नामधेयस्याः जन्म नक्षत्रे जन्मरासो जातकस्याः कृष्णमूर्ति नामधेयस्याः हस्तनक्षत्रे कन्यारासो हेमलता नामधेयस्याः पुनर्भूष नक्षत्रे घटकरासो रामकुमार नामधेयस्याः जन्म नक्षत्रे पद्मनाभन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे रविचंद्रन शेखर नामधेयस्याः जन्म नक्षत्रे कुमार वामनराज नामधेयस्याः जन्म नक्षत्रे रणराजन नामधेयस्याः कृत्या नक्षत्रे ऋषभरासो जगन्नाथ नामधेयस्याः उत्तरड नक्षत्रे याழிनी नामधेयस्याः केटा नक्षत्रे सुडर्पुड़ी नामधेयस्याः मीनाक्षी नामधेयस्याः पुराड नक्षत्रे सुंदरराज नामधेयस्याः अपवर्णी नक्षत्रे मेषरासो महेश्वर नामधेयस्याः जन्म नक्षत्रे साईराम नामधेयस्याः जन्म नक्षत्रे कुलंदेवल नामधेयस्याः पुरट्टादि नक्षत्रे कुंभरासो दीपिका नामधेयस्याः अश्विनी नक्षत्रे मेषरासो याழிसी नामधेयस्याः केटा नक्षत्रे वृश्चिकरासो योगमलर नामधेयस्याः जन्म नक्षत्रे सप्तगिरि गोत्रोद्भवस्याः कृष्णन नामधेयस्याः सदे नक्षत्रे राजलक्ष्मी नामधेयस्याः उत्तरट्टादि नक्षत्रे वैष्णवी नामधेयस्याः आश्लेषा नक्षत्रे अन्नपूर्णेश्वरी नामधेयस्याः हस्त नक्षत्रे पेरियाक्षी नामधेयस्याः विशाखा नक्षत्रे सेल्वकुमार नामधेयस्याः सविता नक्षत्रे सुंदर सुकन्या नामधेयस्याः तृतीया नक्षत्रे बालकृष्ण नामधेयस्याः आरुद्रा नक्षत्रे सावित्री नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे शिवरंजन नामधेयस्याः रेवती नक्षत्रे देवकुमार नामधेयस्याः जन्म नक्षत्रे सतीश कुमार नामधेयस्याः जन्म नक्षत्रे महालक्ष्मी नामधेयस्याः जन्म नक्षत्रे संजय गुप्ता नामधेयस्याः जन्म नक्षत्रे वेण्बानिधि नामधेयस्याः सदे नक्षत्रे मगिलवदनी नामधेयस्याः पुर नक्षत्रे निद्या नीलकंठन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे अश्विनदुरै नामधेयस्याः जन्म नक्षत्रे धन्यश्री नामधेयस्याः पुर नक्षत्रे श्रीराम नामधेयस्याः रेवती नक्षत्रे भुवनेश्वरी नामधेयस्याः पुष्य नक्षत्रे सरस्वती नामधेयस्याः अंश नक्षत्रे गणेश कुमार नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे अश्विन कुमार नामधेयस्याः जन्म नक्षत्रे सोमनाथ नामधेयस्याः पन्नीरसेल्वम नामधेयस्याः जन्म नक्षत्रे रंगनाथन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे हरितगोत्रोद्भवस्याः देवकुमार नामधेयस्याः रेवती नक्षत्रे निखिल नारायण नामधेयस्याः हस्त नक्षत्रे पूजा नामधेयस्याः पुरड नक्षत्रे साई सीता नामधेयस्याः पुर नक्षत्रे षण्मुख सुंदरम नामधेयस्याः जन्म नक्षत्रे एकामरम नामधेयस्याः सते नक्षत्रे ज्ञानांबिका नामधेयस्याः अनस नक्षत्रे श्रीराम सुरत्कुमार नामधेयस्याः केटा नक्षत्रे विष्णुप्रिया नामधेयस्याः वृश्चिकरासो जातकस्याः मणिमेखले नामधेयस्याः सदे नक्षत्रे कुंभरासो सुमति नामधेयस्याः अश्विनी नक्षत्रे मेषरासो सेंथिल नामधेयस्याः उत्तरड नक्षत्रे पूमालै तैलम्माल नामधेयस्याः जन्म नक्षत्रे नित्यश्री हरिहरसुधन नामधेयस्याः मृगशीर्ष नक्षत्रे सदाशिव नामधेयस्याः उत्तर नक्षत्रे माणिक्यवल्ली नामधेयस्याः हस्त नक्षत्रे विघ्नेश नामधेयस्याः रोहिणी नक्षत्रे भाग्यलक्ष्मी नामधेयस्याः जन्म नक्षत्रे कार्तिक नामधेयस्याः जन्म नक्षत्रे प्रेम कुमार नामधेयस्याः जन्म नक्षत्रे स्वामीनाथन नामधेयस्याः बालसुब्रह्मण्यन नामधेयस्याः जन्म नक्षत्रे गौरी शंकर नामधेयस्याः उस नक्षत्रे रम्या नामधेयस्याः स्वाति नक्षत्रे
ममिटानां याः पूर्णनक्षत्रे आवयोः शगकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्यविजय आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्धिसिद्ध्यर्थम् आरोग्य हितगात्रता सिद्ध्यर्थम् आचन्द्रादिग वंशाभिवृद्धता सिद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम् आदित्यादि नवानां गृहाणाम् आनुकूल्यता सिद्ध्यर्थम् कुटुम्बेषु अन्योन्य प्राप्तफल सिद्ध्यर्थम् दिने दिने सुभिक्षमङ्गल कार्यानुकूल्यता सिद्ध्यर्थं देह आरोग्यता सिद्ध्यर्थं दिड आरोग्यता सिद्ध्यर्थं सत्सन्तान प्राप्तफल सिद्ध्यर्थं विद्या अभिवृद्धता सिद्ध्यर्थं उद्योगद्वारे व्यापारद्वारे व्यवसायद्वारे अति उन्नत लाभकर सिद्ध्यर्थं कुटुम्बेषु अतिशीघ्रमेव विवाह शुभनिगழ்ச்சி प्राप्तफल सिद्ध्यर्थं धान्यं धनं शुभपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः दीर्घ आयुष्यमस्तु इति मंगलकर महा स्वाति नक्षत्र गुरुपादुका पूजा मध्य आरंभ करिष्ये सर्वेभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवतामूर्तये नमो नमः ओं गाम आधारशक्तये नमः ओं गाम अनन्ताय नमः ओं गाम धर्माय नमः ओं गाम ज्ञानाय नमः ओं गाम वैराग्याय नमः ओं गाम ऐश्वर्याय नमः ओं पद्मासनाय नमः पद्मश्योपरि ओं शिवाय नमः ओं महेश्वराय नमः ओं शंभवे नमः ओं विनायकने नमः ओं शशिशेखराय नमः ओं वामदेवाय नमः ओं विरूपाक्षाय नमः ओं कवर्धनये नमः ओं नीललोहिताय नमः ओं शंकराय नमः ओं शूलवाणये नमः ओं कट्वांगे नमः ओं सुवुष्ठाय नमः मंबिकानादाय नमः श्रीकंठाय नमः भस्मोदूलित विग्रहाय नमः सामप्रियाय नमः शाश्वताय नमः सुरमयाय नमः सोमसूर्याग्निलोचनाय नमः त्रिमूर्तये नमः भवाय नमः सर्वाय नमः देवाय नमः कुशांकाय नमः वृषभारूढाय नमः कालकालाय नमः मृत्युंजयाय नमः सूक्ष्मगुरवे नमः सुदिनाय नमः रक्तोद्बल विमर्दनाय नमः सुररक्षकाय नमः सुरपूजिताय नमः देवदेवाय नमः अव्याजकरुणामूर्तये नमः परात्पराय नमः परानिष्ठाय नमः ईशानमूर्ताय नमः तत्पुरुषवक्त्राय नमः अहोरहृदयाय नमः वामदेवाय नमः सत्योजातमूर्तये नमः हृदयाय नमः शिरसये नमः शिखाय नमः कवचाय नमः नेत्रेभ्यो नमः अस्त्राय नमो मंगल योगिराम सुरत्कुमार स्वामिने नमो नमः योगिराम सुरत्कुमार स्वामी मूर्तये नमो नमः नानाविध परिमलपत्र मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि ओम ओम सत्योजातं प्रपद्यामि सत्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाधिभवे भवस्यमाय भवोद्भवाय ते नमो नमः वामदेवाय नमो श्रेष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो बलविहरणाय नमो बलविहरणाय नमो बलाय नमो बलप्रदमनाय नमो सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय ते नमो नमः अघोरेभ्यो दघोरघोरदिनेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानाम् ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोधिपति ब्रह्मा शिवमेस्तु सदाशिवं धन्मकेशाय विद्महे वाक्यशुद्धाय धीमहि तन्नो शिव प्रचोदयात् योगीश्वराय विद्महे सुरकुमाराय धीमहि तन्नो रामजी प्रचोदयात् ओं योगां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमावान् पुष्पो पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद यो भामायतनं वेद आयतनवान् भवति यो वेदास्तरो प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिले तत्त्वं यप्पडस्व मगेश्वरः ओं अग्निमीले ब्रोहीतं यज्ञस्य देवं मृत्युजं ओदाहारं भक्तदादामं हरि ओं विशेषोषेत्वा वाजवस्तो वाजवस्तदेवोपत्तविनां प्रार्पयितुषेट्टतमाय कर्मणे हरि ओं अग्नायादिवीतये नाम अव्यदादये निरोधाक्षु भर्गषि हरि ओं सम्यो देवीरविष्टयापोपवन्तु वीतये सम्यो रविष्टवन्तुनः आज्ञं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरस्कृतं परमेकाक्षरं ब्रह्म वृत्तावृत्तकं सनातनं हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव सर्वेभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवतामूर्तये नमो नमः धूपदीप नैवेद्यादिकं सन्तोष्य
राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरुराय योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार योगी राम सूरत कुमार जय गुरु